आज सकालू सकालू एंता मोर दीदी मोर बैंड बजाला जे निको हो मोर मूड तो खराब हो गला सासघर ई जीवा बाकी बैंड मोर केंता बजला जे तुम वीडियो रो लास्ट रे जानि पारबो ई कहला मते सकालू सकालू कि चाल टिके मोर सामान टिके घिनबार जे टिके दुकान टिके जिमा तो मैं हां बोली एटा बाहरी गली कपड़ा दुकान जीवार लई तो इनो देखो एते जोर बाछला बाकी फिर भी ताके भनी लागला फिर आगुटे दुकान गनु सेनो भी भनी लागला फिर जुड़ियो पली आइनु सेनो भी ताके भनी लागला फिर प्लास्टिक नग इटा घिंची रे का करबा जे की घिंची प्लास्टिक नग परे इटा माखबा भल परे दिससी तार नख ई माकड़ की जान लगाबो किछि भल नि दिसते देखबो रेडी हेबा बेले वीडियो पठामी केंदा दिसबा जे माकड़ लगे फिर पलियाला ट्रेन से इनो भाईल मिलबा बोलनु फिर भी खुजा खुजी करनु इनो जदी नि मिलला बेले सासघर जीवार कैंसिल बोलली बेले से भाबला कि सथे कैंसिल हि जीवा ई पांगी देला न बेले हे जीवा बोला कि नि एंता हिसाबे खुजला ट्रेन न सब सामान खुजी देला फाइनली ताके मिलला तार जेन कलर रो खुजुतला से ताके मिली गला हेते कलर हेनो भी देखौतले बाकी सेनो ताके भनी लागुते आ कहला सासघर बोले सोना रूपा नि पिनले नि चले बोला आइटा पिनहु जे मते कहला चाल टिके छाड़ी आबो बोला तमे हो बोली आइटा रेडी हे जे देखो केना भूतनी लेखे दिसु छे जे पूरा भूत लेखे फिर भी तार काम नुहे करे हो फिर भी तार काम नुहे करे जे फिर तार सांग भर के फिर पोली गलु सेनो भी सामान घिनी पकाला आउ फाइनली बस आइला गला एत किति रखु छे